رैंप पर चलती वो हॉल में मौजूद लोगों के दिल में उतर रही थी। दराज कद, दोधाई रंगत, सुतून नाक, पुरएतमाद चाल और आंखों में चमक। रिवायती लिबास पहने वो कोई अप्सरा लग रही थी। ये इसकी पहली रैंप वॉक थी। चेहरे पर बिखरी हल्की सी मुस्कुराहट के साथ वो सामने खड़े 8-10 फोटोग्राफर्स को मुख्तलिफ अक़साम के पोज दे रही थी। हॉल में आवाज़ गूंजी थी, वी आर इंट्रोड्यूसिंग नाउ टॉप मॉडल एंड एम्बेसडर अलीज़े अब्दुल्ला। हॉल में तालियों की गूंज सुनाई दी। मोअज़्ज़ज़ दोस्तों को अस्सलाम वालेकुम। उर्दू नावल्स में आप सबको खुशामदीद। नावल्स पढ़ने वालों के लिए बेहतरीन कलेक्शन प्ले लिस्ट में तमाम अक़सात के साथ मौजूद है। वीडियो को लाइक करें, शेयर करें और चैनल को सब्सक्राइब करना ना भूलिएगा। अलीज़े अब्दुल्ला ने एक तहराना नज़र सब पर डाली और वापस चलती हुई मारूफ डिज़ाइनर सबाहत मिर्ज़ा तक पहुंची, और अब इसके हाथों में हाथ डाले वापस रैंप पर वॉक करती फोटोग्राफर्स तक आई थी। फ्लैश की चमक से इसका चेहरा मज़ीद चमकने लगा। शो ख़त्म हो चुका था, हर ज़बान पर इसका ही चर्चा था। अलीज़े अब्दुल्ला आई और छा गई। फैशन की दुनिया में ये इसका पहला कदम था, पहली कामयाबी। बैक स्टेज पर मौजूद अपने रूम में बैठी वो एक मशहूर मैगज़ीन को अपना पहला इंटरव्यू दे रही थी। इसकी माँ दूर बैठी इसे देख रही थी, साथ साथ दुआओं का विर्द भी जारी था। चलें अम्मा, अलीज़ा का इंटरव्यू ख़त्म हो चुका था। हाँ बेटी चलो। वो आहिस्ता से सारा लिए खड़ी हुई। आराम से अम्मा, अब से आपको आराम करना है। अब से सारी जिम्मेदारी अलीज़े अब्दुल्ला की है। आपने बहुत मेहनत कर ली, अब ये आपके आराम का वक्त है। अलीज़े ने मोहब्बत से अम्मा का हाथ चूम लिया। वो मुस्कुरा दी थी। शायद ज़िंदगी ने इस पर तरस खा ही लिया था। आयशा तेज़ तेज़ कदमों से आमिर के घर पहुंची थी। नन्ना अब्दुल्ला इसके बाजुओं में सुकून से सो रहा था। अंधेरा चार सू फैल गया था। इसने धड़ाधड़ दरवाज़ा पीट डाला। कौन है? अंदर से आमिर की आवाज़ आई थी। आयशा ने कोई जवाब न दिया, मज़ीद ज़ोर से दरवाज़ा पीट डाला। यहाँ तक कि आस पड़ोस के लोग भी दरवाज़ों से निकल आए। कौन है? क्या मुसीबत आन पड़ी है? आमिर की झुंझुलाई हुई आवाज़ आई और चटखनी खोलने की आवाज़ के साथ ही आयशा एकदम एक कदम पीछे हट गई। आयशा को दरवाजे पर खड़ा देखकर आमिर हक्का बक्का रह गए। क्यों आई हूँ यहाँ? गुस्से में भी वो हल्की आवाज़ से बोला। पड़ोसी सब बाहर निकल आकर इसकी तरफ मुतवज्जा थे। खर्चा लेने आई हूँ अपने बेटे का, आयशा मजबूत लहजे में बोली। दिमाग ख़राब हो गया है क्या तुम्हारा? आमिर को लगा वो पागल हो गई है। हाँ हाँ, मेरा दिमाग जगह पर है, अपनी औलाद का खर्चा दो मुझे, आयशा ज़ोर से बोली। बेटी आयशा, आमिर ने तो बताया था तुमने मुर्दा बच्चा पैदा किया है। पड़ोस की अम्मा माजदा ने आयशा की गोद में बच्चे को देखकर हैरत से पूछा। सुन लो सब, आप भी सुन लें अम्मा माजदा, और बाकी सबको भी बता देना। आयशा ने आमिर के बच्चे को जन्म भी दिया है और अपनाया भी है। आमिर और इसकी माँ ने मुझे ना सिर्फ घर से निकाला बल्कि तलाक का तोहफा भी दिया है। आयशा ने चीख चीख कर गली में मौजूद लोगों को हकीकत से आगाह किया। मुंह बंद करो जलील औरत, और दफ़ा हो जाओ यहाँ से। आमिर सबके सामने होने वाले तमाशे से कतई तौर पर तैयार नहीं था। बेटी, अगर इसने तुम्हें तलाक क्यों दी और सबसे झूठ क्यों बोल कहा? एक और पड़ोसन हमदर्दी करते हुए पूछने लगी। क्योंकि अल्लाह ने हमें बेटा या बेटी नहीं दी बल्कि मग़ज़ से नवाजा है, जिसे पालने की इस घटिया इंसान की औकात नहीं है। आयशा ने बिना किसी हिचकिचाहट के सबको सच बता डाला। आमिर गुस्से से पागल होने लगा था। दफ़ा हो जाओ बज़ात औरत, वरना। आमिर आगे को बढ़ा। वरना क्या? आयशा सारे डर और खौफ पीछे छोड़ आई थी। तुम जैसे मर्द सिर्फ तलाक दे सकते हो, और वो मुझे दे चुके हो, इसलिए अब मुझे धमकाने की कोशिश भी ना करना। आयशा ने आमिर की आंखों में आंखें डालकर बात मुकम्मल की। आमिर आमिर बेटा, ये तो तूने अच्छा नहीं किया इस यतीम के साथ। अम्मा माजदा को मासूम सी आयशा से हमेशा से ही हमदर्दी थी। जाओ तुम लोग अपना काम करो, ये हमारा आपस का मामला है। आमिर ने सबको भगाने की कोशिश की। आपस का मामला? आयशा ज़ोर से हंसी। अब मेरा और आपका कोई मामला नहीं। अब मेरा हर मामला अल्लाह की अदालत में है। मुझे सिर्फ मेरे हक महर के पैसे और अपनी औलाद का खर्चा चाहिए। वो किसी तौर पीछे हटने को तैयार ना थी। गली वालों की हमदर्दी मुकम्मल तौर पर आयशा के साथ थी। आमिर और इसकी अम्मा को लोग वैसे भी पसंद नहीं करते थे। बेटा आमिर,
حق مہر عائشہ کا حق ہے، تم اسے یوں اس کے حق سے دستبردار نہیں کر سکتے۔ ایک بزرگ نے عامر کو سمجھایا۔ بات آہستہ آہستہ گلی سے نکل کر محلے میں پھیلتی رہی۔ دوسری گلیوں کے لوگ بھی وہاں جمع ہونے لگے۔ عامر کو اپنی نام نہاد عزت کی خاطر عائشہ کو حق مہر دینا پڑا۔ عبداللہ کے خرچے کے نام پر اس نے 50,000 روپے بھی عائشہ کو تھمائے۔ اب دفع ہو جاؤ یہاں سے، وہ غصے سے پھنکارا۔ عائشہ کے چہرے پر اطمینان سے بھری مسکراہٹ دوڑ گئی۔ اس نے عامر کے اندر لاوا بھر دیا۔ عائشہ نے آہستہ آہستہ قدم پیچھے لیے اور اب وہ لوگوں کو چیرتی ہمیشہ کے لیے اس جگہ سے نکل گئی۔ پیچھے لوگوں کی جمعیاں شروع ہو گئی تھیں۔ کوئی عامر اور اس کی ماں کو کوس رہا تھا تو کوئی عائشہ کی اس دلا دلیری پر حیران تھا تو کسی کی زبان پر عبداللہ کا ذکر تھا۔ عائشہ کو اب اس سے کوئی فرق نہیں پڑتا تھا، لیکن عامر کو وہ صحیح طرح سے اس کی اوقات دکھا چکی تھی۔ رات گزارنے کے لیے اسے کوئی آسرا چاہیے تھا۔ وہ بہت دیر تک سڑکوں پر بھٹکتی رہی۔ سامان کے نام پر صرف ایک چھوٹا سا بیگ کندھوں پر جھول رہا تھا۔ فضا آپا کا دیا ہوا موبائل اس کے بیگ میں سرانے لگا۔ اس نے ایک فٹ پار پر بیٹھ کر بیگ سے فون نکالا۔ فضا آپا کی کال تھی۔ جی آپا، عائشہ نے فوراً فون اٹھا لیا۔ مجھے معاف کر دو عائشہ، دوسری طرف فضا کی رونے کی آواز تھی۔ نہیں آپا، آپ معافی نہ مانگیں اور نہ ہی میرے وجہ سے آپ اپنا گھر خراب کریں۔ میرا اللہ میرے ساتھ ہے آپا، اب مجھے کسی کا خوف نہیں۔ عائشہ نے انہیں تسلی دی۔ میری بات سنو عائشہ، میری دوست ہے فروا، تم جانتی ہو نا؟ میں تمہیں اس کا پتہ بھیج رہی ہوں، تم وہاں چلی جاؤ۔ میں صبح تم سے آ کر ملوں گی، پھر دیکھتے ہیں آگے کیا کرنا ہے۔ فضا آپا نے اسے سمجھایا۔ ٹھیک ہے آپا، وہ مان گئی۔ تھوڑی ہی دیر میں وہ فروا کے دروازے پر کھڑی تھی۔ فروا نے دروازہ کھولا۔ وہ عائشہ کی آمد سے باخبر تھی۔ محبت سے عائشہ کو گلے لگاتے اور وہ اپنے اپارٹمنٹ کے اندر لے گئی۔ 2 کمروں پر مشتمل ایک چھوٹا سا اپارٹمنٹ تھا، جس میں فروا اپنی ایک بیٹی اور شوہر کے ساتھ رہتی تھی۔ وہ کمرہ فروا نے عائشہ کو دے دیا۔ عائشہ تم فریش ہو جاؤ، پھر مل کر ڈنر کرتے ہیں۔ عائشہ نے سر ہلا دیا۔ تھوڑی ہی دیر میں وہ کھانے کے دسترخوان پر موجود تھی۔ فروا، اس کی بیٹی ہمنا اور شوہر معاذ بھی دسترخوان پہ موجود تھے۔ عائشہ عدت میں تھی لیکن وقت اور حالات سے مجبور ہو کر وہ اپنا چہرہ ہی ڈھانپ سکی تھی۔ کھانا کھاتے کھاتے اسے بار بار اپنے وجود پر کسی کی نظروں کی تپش محسوس ہوئی تھی۔ اس نے دوپٹے کی آڑ میں دیکھا تو معاذ اسے دیکھ رہا تھا۔ فروا سالن کا باؤل لے کر کچن میں گئی ہوئی تھی، بس معاذ کو موقع مل گیا تھا سامنے بیٹھی مجبور عورت کا پوسٹ مارٹم کرنے کا۔ معاذ کی نظریں عائشہ کے اجلے اجلے ہاتھوں پر تھیں۔ چہرہ ڈھکا ہونے کی وجہ سے وہ صرف عائشہ کے سراپے کو نظروں میں اتار رہا تھا۔ عائشہ کو عجیب سی بے چینی محسوس ہونے لگی۔ 2-4 لقمے لینے کے بعد ہی وہ دسترخوان سے اٹھ گئی۔ فروا نے اسے بہت روکا لیکن اس نے نیند کا بہانہ کر کے خود کو کمرے میں اچھے سے لاک کر لیا۔ معاذ کی نظروں نے دروازے تک اس کا پیچھا کیا تھا۔ فروا ان سب سے بے خبر دسترخوان سمیٹنے میں مصروف تھی۔ کہانی ابھی جاری ہے۔ ہمارے چینل اردو ناول کو سبسکرائب کرنا نہ بھولیے گا۔ ویڈیو کو لائک کریں اور شیئر کریں۔